धमधा बेमेतरा मुख्य मार्ग म भारी आंधी के चलत कई पेड़ धराशायी होगे, जेखर चलत कई घंटा ले सड़क म गाड़ी मन के जाम देखे ल मिलिस। बता दन, धमधा से बेमेतरा कति ले अवइया अउ दुर्ग ले बेमेतरा कति जवइया गाड़ी मन ल बहुत बेरा ले पेड़ गिरे के कारण अपन-अपन जगह म पहुंचे बर भारी मशक्कत के सामना करे ल पड़िस। सड़क के बीचों-बीच पेड़ गिरे के कारण रस्ता अवरुद्ध होगे, जेला ग्रामीण अउ सवारी मन के मदद ले बहुत देर म हटाए गइस। बता दन के तीज परब के सेती सड़क म अवइया-जवइया मन के काफी मात्रा म भीड़ देखे ल मिलथे। अइसन बेरा म ओमन ल भारी दिक्कत के सामना करे ल पड़िस। ए बीच प्रशासन कति ले एक भी जिम्मेदार आदमी देखे ल नइ मिलिस। एखर ले ये बात के अंदाजा लगाए जा सकत हे के प्रशासन कतेक सजग हे। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।